ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश ह आज अपन स्वाधीनता के 75वां वर्षगांठ मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली के लाल किला के प्राचीर ले राष्ट्रीय ध्वज फहराइन अउ राष्ट्र ल संबोधित करिन। छत्तीसगढ़ म घलो स्वाधीनता दिवस पारंपरिक उल्लास के संग मनाए गिस। राजधानी रायपुर म आयोजित मुख्य समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह फहराइन तिरंगा झंडा। अउ प्रदेश के अलग-अलग जिला म पाछू कुछ दिन ले होवत लगातार बरसा के कारण नदी-नाला उफान म हवय। कांकेर म एक ठन कच्चा मकान के दीवार गिरे ले एक ही परिवार के पांच झिन सदस्य के मौत होगे। अब समाचार विस्तार ले। देश आज अपन स्वाधीनता के 75वां वर्षगांठ मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली म लाल किला के प्राचीर से राष्ट्र ध्वज फहराके स्वाधीनता दिवस समारोह के अगुवई करिन। ये अवसर म तिरंगा ल 21 ठन तोप के सलामी दे गिस। एखर बर पहिली बार मेक इन इंडिया के तहत देश म ही विकसित होवित्जर तोप मन के इस्तेमाल करे गिस। अपन परंपरागत भाषण म प्रधानमंत्री ह किहीन कि आज दुनिया के हर हिस्सा म भारत के तिरंगा गौरव अउ सम्मान के साथ लहरावत हे। प्रधानमंत्री ह महात्मा गांधी, नेताजी सुभाष चंद्र बोस, डॉक्टर बी.आर. अंबेडकर अउ विनायक दामोदर सावरकर जइसे महान नेता मन के प्रति आभार व्यक्त करिन। प्रधानमंत्री ह जवाहरलाल नेहरू, राम मनोहर लोहिया अउ सरदार वल्लभ भाई पटेल सहित स्वतंत्र भारत के दूसर निर्माता मन ल घलो नमन करिन। प्रधानमंत्री ह किहीन कि आजादी के अमृत महोत्सव के दौरान हमला अपन राष्ट्र निर्माता मन के सपना ल याद करे के आवश्यकता हे। ओमन किहीन कि अब अमृत काल म हमला अपन सामर्थ्य, संकल्प अउ शक्ति मन के संग पंच प्रण ल आने वाला 25 बछर बर केंद्रित करना होही। छत्तीसगढ़ म घलो स्वाधीनता दिवस पारंपरिक उल्लास के संग मनाए गिस। ये अवसर म राजधानी रायपुर के पुलिस परेड मैदान म आयोजित मुख्य समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ध्वजारोहण कर प्रदेशवासी मन ल स्वाधीनता दिवस के बधाई अउ शुभकामना दीन। अपन संबोधन म मुख्यमंत्री ह किहीन कि आजादी के 75वां वर्षगांठ के संग प्रदेश म एक नवा सफर शुरू होगे हे, जेन ह न्याय के विरासत के संग आगे बढ़ही अउ गढ़बो नवा छत्तीसगढ़ के लक्ष्य ल पूरा करही। स्वाधीनता आंदोलन म अपन प्राण न्यौछावर करइया प्रदेश के अमर शहीद मन ल नमन करत हुए श्री बघेल ह किहीन कि शहीद गेंद सिंह, वीर नारायण सिंह अउ रानी अवंती बाई लोधी जइसे कई झिन विभूति मन के शहादत हमन ल देश बर सर्वोच्च बलिदान के प्रेरणा देवत रइही। मुख्यमंत्री ह आगामी 2 अक्टूबर के गांधी जयंती के दिन ले प्रदेश म ग्रामीण औद्योगिक परिक्षेत्र स्थापित करे के घोषणा करिन। एखर अंतर्गत एक बछर म 300 औद्योगिक पार्क स्थापित करे के लक्ष्य हे। ये औद्योगिक पार्क म खाद, बीज, गोबर अउ गौमूत्र सहित ग्रामीण क्षेत्र मन के दूसर संसाधन मन उपर आधारित औद्योगिक इकाई मन ल संचालित करे जाही। ओमन जन्माष्टमी के दिन ले कृष्ण कुंज योजना प्रारंभ करे के घोषणा करिन। एखर तहत प्रदेश के सब्बो 170 नगरीय निकाय मन के करीब 225 करोड़ एकड़ क्षेत्र म सांस्कृतिक महत्व के पौधा मन के रोपण करे जाही। श्री बघेल ह किहीन कि प्रदेश म पेसा कानून लागू करे के फैसला ले जा चुके हे। एखर जरिया ग्राम सभा मन ल जल, जंगल अउ जमीन के बारे म खुद फैसला लेके अधिकार प्राप्त होही। ओमन किहीन कि आगामी शिक्षा सत्र ले प्रदेश के 422 स्कूल मन म स्वामी आत्मानंद योजना लागू होही। मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार ह आदिवासी, किसान अउ मजदूर मन सहित सब्बो वर्ग ल न्याय दिलाए बर अनेक कदम उठाए हे। एखर बर राजीव गांधी किसान न्याय योजना, मुख्यमंत्री नोनी सशक्तिकरण योजना अउ मुख्यमंत्री सियान श्रमिक योजना सहित कई ठिन योजना शुरू करे गे हे। श्री बघेल ह किहीन कि प्रदेश के माओवादी प्रभावित क्षेत्र म सुरक्षा व्यवस्था ल अउ बेहतर बनाए बर बस्तर फाइटर्स विशेष बल के गठन करे गे हे। एमा करीब 2100 पद म स्थानीय युवा मन के भर्ती करे जात हे। मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार ह ग्रामीण अउ शहरी क्षेत्र मन म विकास के संगे संग नागरिक सुविधा मन ल घलो अउ बेहतर बनाए बर जेन नवाचार करे हे, ओकर अच्छा प्रतिसाद मिलत हे। राजधानी के मुख्य समारोह म आयोजित परेड म केंद्रीय सशस्त्र बल, राज्य बल अउ एनसीसी के अलग-अलग टुकड़ी मन हिस्सा लीन। परेड प्रदर्शन अउ परिधान सज्जा के आधार म केंद्रीय सशस्त्र बल मन म सीमा सुरक्षा बल ल पहिलइया अउ सशस्त्र बल ल दूसरइया अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल ल तीसरइया स्थान प्राप्त होइस। ये अवसर म मुख्यमंत्री ह आर्थिक गतिविधि मन के कुशल संचालन अउ उत्कृष्ट कार्य बर प्रदेश के तीन ठन स्वावलंबी गौठान मन ला सम्मानित करिन। ये तीनों गौठान मन ला 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि के संग स्मृति चिन्ह अउ प्रशस्ति पत्र दे गिस। एमा दुर्ग जिला के पाटन विकासखंड के केसरा गौठान, रायपुर जिला के आरंग विकासखंड के चटौद गौठान अउ कांकेर जिला म कोयलीबेड़ा विकासखंड के डोंडे हरनगढ़ गौठान शामिल हे। स्वाधीनता दिवस के अवसर म प्रदेश के प्रमुख शासकीय अउ दफ्तर मन म घलो ध्वजारोहण के कार्यक्रम आयोजित करे गिस। राज्यपाल अनुसुईया उइके ह राजभवन म राष्ट्रीय ध्वज फहराइन अउ परेड के निरीक्षण करिन। उहें, प्रदेश के मंत्री अउ संसदीय सचिव मन घलो अलग-अलग जिला मुख्यालय मन म आयोजित समारोह म तिरंगा फहराइन अउ मुख्यमंत्री के संदेश के वाचन करिन। कृषि मंत्री श्री रविंद्र चौबे ह दुर्ग के पुलिस परेड मैदान म राष्ट्रीय ध्वज फहराइन। ये अवसर म कृषि मंत्री ह 40 झन शहीद मन के परिजन मन ला सम्मानित करिन। ये मौका म हाल ही म इंग्लैंड म आयोजित राष्ट्रमंडल खेल के अंतर्गत बैडमिंटन म रजत पदक जितइया जिला के अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी आकर्षी कश्यप ल घलो सम्मानित करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। रायपुर के पुलिस मैदान म आयोजित स्वतंत्रता दिवस समारोह म पुलिस अउ जेल विभाग के अधिकारी मन ल उखर उत्कृष्ट कार्य बर पुलिस वीरता पदक, भारतीय पुलिस पदक, केंद्रीय गृह मंत्री पदक सहित दूसर राष्ट्रीय अउ प्रादेशिक पदक मन ले सम्मानित करे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बछर 2020, 21 अउ 22 बर चुने गे अधिकारी मन ल ये पदक ले विभूषित करिन। सम्मानित होने वाला अधिकारी मन म बिलासपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक रतनलाल डांगी, छत्तीसगढ़ बल बीजापुर म 15वीं वाहिनी के सेनानी विवेक शुक्ला सहित दूसर पुलिस अधिकारी मन शामिल होइन। राजधानी रायपुर सहित प्रदेश के अलग-अलग जिला म पाछू कुछ दिन ले होवत लगातार बरसा के कारण नदी नाला उफान म हे। महानदी अउ शिवनाथ नदी के तटीय इलाका म बाढ़ के स्थिति घलो बन गे हे। धमतरी जिला म अउ पड़ोसी क्षेत्र म होवत लगातार बरसा के कारण गंगरेल बांध के जल स्तर खतरा के निशान तक पहुंच गे हे। एखर सेती बांध के सब्बो 14 गेट ल खोल दे गे हे। बांध ले आज बिहनिया के जानकारी के अनुसार 1,31,000 क्यूसेक पानी प्रति सेकंड छोड़े जात हे। उहें, बांध म करीब 1 लाख क्यूसेक पानी के आवक बने हुए हे। गंगरेल बांध ले बड़ मात्रा म पानी छोड़े के कारण महानदी के आसपास के 43 अति संवेदनशील गांव मन म हाई अलर्ट कर दे गे हे। नदी तीर के कई ठिन गांव म रहइया लोगन मन ल सुरक्षित स्थान म पहुंचा दे गे हे। ओती, दुर्ग जिला के महमरा एनिकेट म 8 फीट ऊपर पानी बोहावत हे। इहां शिवनाथ नदी खतरा के निशान ले 2 फीट ऊपर बोहावत हे। जिला के मोंगरा, सुखानाला अउ घुमरिया से लगभग 70,000 क्यूसेक पानी छोड़े जात हे। तांदुला जलाशय घलो लगभग पूरा भर गे हे। इही बीच, बस्तर संभाग के अलग-अलग जगह मन म पाछू कुछ दिन ले होवत लगातार बरसा के कारण मारकंडी नदी के पानी पुल के ऊपर ले बोहावत हे। एखर सेती जगदलपुर रायपुर राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 30 म काकड़ी घाट करा सड़क यातायात बंद हो गे हे। पुलिया के ऊपर लगातार पानी बोहाय ले बस्तर ले रायपुर के सड़क संपर्क टूट गे हे। ये पुलिया के दूनों डहार पानी अउ मालवाहक गाड़ी मन के लंबा कतार लगे हुए हे। एती कांकेर जिला के विकासपल्ली गांव म एक कच्चा मकान के दीवार गिरे ले एक ही परिवार के पांच झिन सदस्य मन के मौत हो गे। मुख्यमंत्री ह ये घटना म दुख जतावत पीड़ित परिवार ल तुरते राशि उपलब्ध कराए के निर्देश दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश ह आज अपन स्वाधीनता के 75वां वर्षगांठ मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नई दिल्ली के लाल किला के प्राचीर ले राष्ट्रीय ध्वज फहराइन अउ राष्ट्र ल संबोधित करिन। छत्तीसगढ़ म घलो स्वाधीनता दिवस पारंपरिक उल्लास के संग मनाए गीस। राजधानी रायपुर म आयोजित मुख्य समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह फहराइन तिरंगा झंडा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।